हेलो, राम राम सा, खमा घणी। तो आज व्लॉग री शुरुआत हुई थी शाम रे टाइम, तो कपड़ा करती प्रेस, तो व्लॉग री शुरुआत हुई थी 6 बजे। तो सभी को welcome है लीला मारवाड़ी यूट्यूब चैनल में। तो बस मैं करी प्रेस और टाबर करता था पढ़ाई। पढ़ाई करने के बाद क्या शाम टाइम पढ़िया करे और रतन हांडती थी कपड़ा। क्या रतन है तो भी पढ़ण आलो का तो आंजो लागे और काम भलाऊं तो रतन पढ़ण बे। और रात री बजी थी 11, तो एक तो हूतो तो भाणेज और बे देखता था फोन, तो क्या फोन यां ने मिलियो करे तो हूता ही भी को करे। तो सभी को welcome है। तो आज टाइम हुई है 5:30 बजे और शाम रे टाइम तो आज भी ये मेहमान आना था, तो आप भी वीडियो पूरी देखिया तो कौन आवे कौन नहीं आवे। हेलो गाइस, कैसे हो? आज हमारे घर आए हैं मेहमान, मेरी मासी आई है। मासी, भले मासो जा, मासो। मासी तो और मासो रात री 9 बजे है। भी तो मैं कही तो मेहमान आने वाला है, तो मेहमान भी आया और वीडियो में तो थाने ध्यान है। और पेल में भी बेन कुंवारा था जते आया कोनी, और परणाने बाद में भी कोनी वीडियो में आया है। तो अजे तो बे सब्जी और रोटा, गेहूं आटे रोटा बनाया करे, रोटा, बे सब्जी भी बने है। तो पानी तो अजे गरम हमें रहे होए गरम हीरे हारू, और रोटा बनाने आटो लगाणो पड़्यो है। तो ठीक है, और रोटा रो बना चूरमो और बे सब्जी है। तो आगे और आज तो टाइम मिले है थाने की, राते भी एकर तो हूती थी और पाछे रात री 2 बजे जागी थी, जिके पाछे ऊँग भी को आई नी। तो आज तो 11, 12 तो की 12, 1 तो बजन आली जे। क्या मेहमान आयोड़ा तो अजे भी ये थे कोनी, तो मोजे जीजू और बेनोई जमाई छोटा है तो हूँ मोटी हाँ तो मना जीजू बेनोई सा कहीं तो भी ला जाओ। तो हूँ तो कहीं भी को पानी और नाम का और जमाई सा का फोन में हमेशा पूछा तो जमाई सा की तो आज भी हमेशा पूछा करा। तो ठीक है, और रतन खाई रही बिस्कुट। तो आज कई टाइम फ्री हो? टाइम हुई 11 बजे और 25 मिनट रात री टाइम। तो हमें रोटे होटे जीमे और हुआ फ्री, रोटे जीमे और बर्तन हर्तन है धोए करे। तो मोज बेन और बेनोई सा आयोड़ा है, ना बेन परणाई वो आयोड़ा है। तो थाने ध्यान है वीडियो में तो आवे कोनी, तो वो सुबह जावे आपरे पियर और बेनोई सा भी भेला जावे क्या और गोई है और मासा मंदिर, तो जावे गोई कर। तो सुबह मने वेगो उठनो पड़े, बस टाबरां ने भी स्कूल मेलना है, यां ना भी नाश्तो हाश्तो रोटी वोटी बनाई, यां ना भी तैयार करे मेलना है। तो ठीक है, सभी को गुड नाइट। हूँ भी हुई रहा के राते हूती कोनी, राते एक बार हूती थी और 2 बजे जागी पाछे हूती कोनी। आज दिन री भी हूती कोनी, तो हमें तो हुई रहा और सुबह बेगी उठी छे टाइम आती। तो ठीक है, गुड नाइट सभी को। गुड मॉर्निंग सभी को। सुबह का टाइम है 10 बजे, तो आज भी मेहमान हुआ रवाना, जस्ट हमें हुआ रोटे होटे जिमाए और रोटे होटे बनाए तो टाइम लागी। तो वीडियो वीडियो तो कई भी नहीं बनायो और ना तो से कई काम वो करें तो बनाई जी को करे नहीं। रात में देखियो और सुबह थोड़ो सो बनाई, तो सुबह को बनाई जियो नहीं। टाबर भी गया स्कूल, अन कोई मेहमान आया करे जे टाबरां ने भी फोन चलायो करें तो टाबर की बनायो को करे। तो इतनी एक मौज भी आदत थी क्या है कोनी भाई, कोई आवे तो वीडियो बनाना चाहिए, कोई चीज़ बनाओ तो वीडियो बनाना चाहिए, बनायो कोनी। तो ठीक है, वो मैं तो राते भी गयो छो, मां बेन बेनोई सा था, तो गया है आपरे हाहरे। 10 वाली बस में मैं पकड़ के जाए बाड़मेर रोड, बाड़मेर गया आपरे हाहरे जाए। तो ठीक है। 12 बजी और 22 मिनट हुआ। आज हमें अजे बर्तन हर्तन और पोछा होचा हमें लगाई जाए और ना तो हनान हुओ है, ना टाबरां रा कपड़ा धोई जाए। ब्याह रे तो भले ये मासी धोया था, जदी टाबरां रे भी भेला धोई नाख्या, बीजोड़ी पछे हनान करया। तो टाबरां रे कपड़ा पड़्या है, मोजे भी पड़्या जे हनान कपड़ा। तो 10 बजे रवाना हुआ था और 2 घंटा हुआ, 2-2.5 घंटा हुआ है। तो झाड़ू तो मैं पहला ही भी काढ़ियो तो थोड़ो घणो भी काढ़ियो, तो पछे मैं क्यो रवाना होने के बाद में झाड़ू नहीं काढ़नो जोईजे। तो हैंग बर्तन हता, हैंग धोया और सुबह सब्जी ले आया था, क्या आप भी क्यों जाए तो पछे सब्जी लेण आलो कोई होए कोनी। तो सब्जी हैंग धोई, उरे बाद में टाबरां रे खाण हारू कई सेव वी जाता तो हैंग धोई राखिया का धोणा जोईजे। मैं कई दवा है बीजी नाखेड़ी और सब्जी माथे है तो की की भी छिड़केड़ी ऊपर है तो धोणे जे हैंग धोए और पोछा लगाए। हमें ये सर्फ फ्री कपड़ा लाई नीचे तो हमें करना है हन्नान कपड़ा म्हारे, रोटे तो बनाने बाकी जे सब्जी तो भले सुबह बनाए तो पड़े थे और रोटे मैं पूरे ज बनाए थे, क्यां घणे बनाए कोनी, टाबर 4 बजे है तो हमें रोटे बनाई 4 बजे और म्हारे लिए तो भी रोटी है बनाई थी मैं सुबह, मने ध्यान है और 12-1 बजे रोटी बनानी पड़े और टाइम आज मिले कोनी। तो ठीक है,